त आप मन ल एक ठे जरूरी सूचना आप मन ल आज बता देथंव मैं ह कि आप मन अभी जानत होही कि नवा वोटर लिस्ट, एक नवा सर्वे होथे, नवा काम काज होथे, 2003 के FIR ऐसे टाइप के सब डिटेल चाहिए, नवा सर्वे होथे, सबमिट करत हन फॉर्म ल भर के, वरना वोटर लिस्ट म नाम ल काट दिए करो, नई सर्वे म हिस्सादारी बनबो त। आप मन ल सब ल भली भांति पता हे। त एमा आप मन के साथ अभी स्कैम भी हो सकत हे भाई, काबर कि जो फ्रॉड रथे, जो ऑनलाइन वाला ना, ओमन का कथे, असने तलाशत रथे, कछु भी नवा चीज आवे, जेला हमन उपयोग करके पैसा ठग सकन। ऐसे टाइप के ठगी मन के ये काम मन के रथे कि नवा नवा कोई भी चीज ल ओमन के तलाश रथे। अब ये ह ओमन के सबसे बड़े मौका, ये मन अपना स्कैम ल बढ़ाही। अब फोन करही कोई कोई ला, फोन करही कि आप मन के जो वोटर लिस्ट के जो नाम हे वो कट जाही, OTP ल बतावा, हमन यहाँ दफ्तर से बोलत हन, गवर्नमेंट के ऑफिस से बोलत हन, कहूँ से चुनाव आयोग से बोलत हन कह दिही। त ये सब म झांसा वाला नहीं आना है, आप मन ला कोई भी OTP वगैरह नहीं देना है, काबर के हड़बड़ी में हाँ सित्तो भी काम तो होथे त भाई ओकरे होई नहीं लागे थे इंसान ला, तो बिल्कुल ओमा फंसना च नहीं है। काम हो ज़्यादा ऑफलाइन के द्वारा होही, जो होही ते ऑनलाइन कोई OTP share नहीं करना है, और कोई भी व्हाट्सएप वगैरह में लिंक वगैरह भेजा है, क्लिक करके आप मन सर्वे ऑनलाइन कर सकत है कहीं, उहू म नहीं हिस्सेदारी करना है हमन ला, वो सब इलीगल है। अगर ज़्यादा बार बार परेशान करथे आप मन ला, तो आप मन के नजदीकी थाना में जाकर अपन शिकायत दर्ज करा सकत हेवा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।